नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके जिला स्पेशल रंगदारी गीत। बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बनी रुआ कोनो भी जिला के नाम लगा के गा सकीला। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कल जाए कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। रउआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मैटर व्हाट्सअप के जरिए फुल सॉन्ग मिल जाए। काहे कि भैया हम हर तरह के गीत लिखिला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, भक्ति भजन, कोनो प्रकार के मैटर हुआ चाहे बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी। और कहल चाहे आपकी चैनल पर अगर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर देखी कैसे गाओ गो बटे। अरे बावे ई दिल सोना तोहरे पयाइल, आ पागल बा कैले तोहरे स्माइल। सुना बावे ई दिल सोना तोहरे पयाइल, पागल बा कैले तोहरे स्माइल। मन कहना हमार तू बनल दिलदार, सच कहतानी तोहरा से प्यार से। हे करेजा दिल लगा के देखो करेजा हो, छपरा जिला के रंगदार से। दिल लगा के देखो करेजा हो, आरा जिला के रंगदार से। तो भैया ये मुखड़ा लेकर रुआ सबके बीच में उपस्थित रहनी हो। ये में रुआ कोनो भी जिला के नाम डाल के गा सकतानी। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक रुआ हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पे फुल सॉन्ग रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। भैया अगर वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ कोनो भी प्रकार के गीत लिखवावे खतरा चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।